वाह वाह नरासी आइल हो छोड़ दी हलू तू तो क्या बात है हमारा पास आइल हो धोखा मिलल हमरे नदानी बा। एक लड़का एक लड़की से कहता है मैडम क्या हो अरे जकरे से लोभ कइलू ओकरे से परेशानी बा। ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ए सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। जकरे से लोभ कइलू प्रिया ओकरे से परेशानी बा। जकरे से लोभ कइलू ओकरे से परेशानी बा। ए सनमई करम तोहरो लागे खानदानी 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 बा। अखिया मिला लया अखिया मिला लया कोरा हमके उठावा हमार गोरू कोरा हमके उठावा हमार हम सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। बड़े भैया पंचा राय जी मिथिलेश राय जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद। आई गीत के आदेश बा कि पूरा सुनावल जाए। आज दूसरा के पीछे लागल बड़ू और हमरा के कइले पागल बड़ू के हमरा से प्यार अब चिन्हेलू ना यार के हमरा से प्यार अब चिन्हेलू ना यार इहे सोच मन में हो खत हैरानी बा। जकरे से लोभ कइलू ओकरे से परेशानी बा। ए सनमई करम तोहरो लागे खानदानी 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 बा।
पिंटू चौधरी जी हाँ दी जेकरा माध्यम से हमने के आवे के मौका मिलल बा। आ फिलहाल पिंटू भैया मंच पर भी आ रहल बानी। हम चाहब के एगो जोरदार ताली बजा के पिंटू भैया के धन्यवाद दिहल जाए कि आज इतना सुंदर व्यवस्था हर तरह से, और पिंटू भैया बड़ी हमने के मान सम्मान देहनी। अब पिंटू भैया के बहुत बहुत धन्यवाद देव कि इस जगह पर यह धरती पर बुला के सब कलाकार के भी सम्मानित कैली। पिंटू भैया के बहुत बहुत धन्यवाद, मिथिलेश भैया के भी धन्यवाद। कि ना तो तुरल बारू जावना के खाती हो, मिली न तहरा गवना के राती हो, मिली न तहरा गवना के राती हो, तोरी गोलू के दिल तोहरा मिली न मंजिल, संग दिल संग बूझ जानी चाहिए जकरे से लभ गइलू ओकरे से परेशानी बा, जकरे से लभ गइलू ओकरे से परेशानी बा। इस सनमी करम तोहरो लागे खानदानी बा, सनमी करम हरो लागे खानदानी बा, इस सनमी करम तोहरो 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 लागे खानदानी बा। बड़े भैया पिंटू चौधरी जी की ओर से हजारों